जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। बेलादुला म हाथी अउ रिवाडी म चीता आए के खबर निकलिस झूठ। बता दें कि सक्ती जिला के जैदपुर ब्लॉक के ग्राम पंचायत बेलादुला म कुछ लोगन के द्वारा मौहारी भद्री म हाथी आए के खबर फैला दिए गए रहिस, जेकर ले मोहल्ला म रहुइया लोगन मन म डर के माहौल बन गए रहिस। मौका म लोगन मन फटाका फोड़ के पूरा मोहल्ला म शोरगुल करे के शुरू करिन। अउ तो अउ बेकायदा सोशल मीडिया म कुछ लोगन के द्वारा वीडियो तक वायरल करे जावत रहिस, जेकर खुलासा करे सीजी पंचायत न्यूज के टीम मौका म पहुंच के का कुछ खुलासा करिस, आप मन जरूर देखव। बिना देखे आखिर हाथी आए के खबर फैलिस कैसे? एकर पहली जैजेपुर के रिवाडी के खार म चीता आए के कुछ वीडियो तक सोशल मीडिया म जम के वायरल होए रहिस। आखिर ऐसने वीडियो वायरल करोइया ऊपर कार्रवाई काबर नइ होवय? सीजी पंचायत न्यूज ले राम कुमार मनहर की रिपोर्ट। देखे रे। ए, ओतके तीर म नइ जाने, एमन ला दिखात तो हे वीडियो ला। हाँ। चुपचाप रह यार, चुपचाप। चल घर जाबो भई के। चल, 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 भाग। रात के 8 बजे हाथी निकले के जो घटना आ रहिस हे, हाँ। ओकर बारे में बतावा, का जानत हव? अब रथिया ना मैं डसना करत रहे। नाम बतावा, गाँव। अब ना कुंजमती हे, बेलादुला के, हाँ, भदरी पारा। अउ नई करन मोर बेटी भात खात रहिस हे, देखो कौरा नई खाए पाए। ओ चार घाई कर किलकारी दिस हाथी ह ना, त मोर बेटी भागत भागत घर में गिस, फइरका ल देखे मन घर में लुकाए रहे हन। तहाँ ले ना ओती बस्ती अंगला न जमे झन आइन ना, तब निकलेन हाक पारिन त रात भर फटाका फूटिस हे। अउ दे दो दऊ ह ना, झुमकिन के नाती ह, ओही ह ना वो खींचे फोटो म, मोबाइल म। कैसे करके आप मन ला जानकारी मिलिस कि वह हाथी आहे का? देखे हे का हाथी ला आप मन सामने से? हाँ, आँखी म नइ देखे हन, नरियाइस हे तेला सुने ने दे कोटवार के तरिया करा। चार घां किलकारी दिस हे। अब हाथी के आवाज ला तो जानबे करथन, असने नरियाथे कहके। त मोर बेटी, मोर नाती, मोर नतनी ने करा रहिन हे, खात रहिन हे भात, एकोच कौरा नइ खाए पाए मोर बेटी ह। ओसने भात साग ला छोड़ के न भागिस हे, दई हाथी आहे कहके। मैं डसना करत रहे हंव। कै ठन हाथी रहिस हे कहूँ लगिस हे? अब वो तो सोनिया कहना म 8 ठा रहिस कहत हे। सोनिया देखे हे का हाथी? देखे धन तेल मैं वो नइ जानव, वो तो आठ ठन हे का कहिस हे कहत हे। त न अब न ओसने तो होइस हावय रथिया, अउ दऊ ह न ये मोबाइल म खींचे हावय, अउ कति अंगत किंदरे गे हे। तो मोबाइल में जो फोटो खींचे हे कहा था, वो इस मेर के हाथी के कि अंते आहे ते वाला हाथी? ओला खींचत देखे हम मोबाइल में। खींचिस हे, खींचे हे कहत हे, आजेच के खींचे हे, रथियाच के। अब अंधियार म खींचे हे, त न ओसना हे नइ दिखत, लेकिन हाथी का दिखत हे। अब रथिया हे त अंधियारी रात हे त। अब बहुत झन आ रहिन हे ओती बस्ती के मन। कि 8 बजे के लगभग हाथी निकले के जो घटना आ रहिस हे, ओकर बारे में का जानत हव? सुने तो हन उसने हमन। नाम अउ गाँव बताओ। बेलादुला राजा। ये जो हाथी निकले के अफवाह फैलत रहिस हे या फटाका फूटत रहिस हे, ओकर बारे में का जानत हव? हमन कुछ नहीं जानत हन, बस सुने हन। कैसे टाइप के सुने हव? जैसे कि हाथी आहे का, कैसे सुने हन। अउ व्हाट्सएप में जो वीडियो वायरल होत, ओकर बारे में कभी जानत हव? कौन जगह में हाथी निकले का सुने? ओह, जो खार में, नहीं जानत मैं। ए जगह कौन जगह है, जहाँ से बोला? ए भदरी पारा। भदरी पारा? बात आ रही, का कुछ जानत हो, बतावा। नाम बता, नाम। मोर नाम लक्ष्मीन हवय, मैं भदरी पारा म रथंव। हमन आने के मुँह ले सुने हन कि तालाब तीर म हाथी आहे, हाथी आहे, ऐसे टाइप के। हमन देखे उखे नइ हन, त हमन डर म दरवाजा ल बंद कर देन अउ चुपचाप सो गेन। कै बजे के घटना हे? ए ह ना 8:30 बजे करीबन के। देखे नहीं हन? देखे नहीं हन।